मांगणे काम। कारण की जे आपण आराधना कराचा नी, सेवा भायाकन मांगणे मागाचा बापू, आने वाळेन आन द। कोनी काई? वांजळीन बेटा द। हा। आखी द। वा, वा। केरकन मांगणी मागाचा? वा। कोनी काई? सेवा भायाकन आराधना मागाचा की भगवान हमें मांगणी मांग। हा। काई मांगणी मांगे? हा। आपण काचा? हा। जेन अन्न छेनी वन अन्न द। अन्न द। धन छेनी वन? धन द। आणि जे मुको मनख्या छ वन? हा, वाचा द। वाचा द। लंगडेन? हा, टांग द। कोनी काई? आंधळेन? आखी द। बेरेन? हा। कान द। वा। हम बरकार जेन हानुज घोळसाय द। वा। सुके पाके काय? हा। कोनी? कहा की पुराव छ। वा। खाने वाले का नाम लिखा है। खाने खाने का। दाने दाने। दाने दाने का। कोनी काय? खायवाळेर नाम केला गो दाणा दाणा छ। उद्दच जरूर। हा, हा। शाबास। काय वेनी? वर हा, ये बापूर पोत जमाई छ। आकाश चव्हाण, खोराड सावंगी रेवाळे भाऊ सामुती 21 रुपया, अविनाश चव्हाण, खुरामपूर, ई भाऊ सामू सुद्धा 21 रुपया आवच, ये पोत जमाई छ। धन्यवाद, सेवा भायार आशीर्वाद। देख तार धंदो ह्यालो ठीक। बाळू महादेव चव्हाण, ये भाऊ सामुती सुद्धा युट्यूब चालू छ। हा, 21 रुपया आवच। धन्यवाद, सेवा भायार आशीर्वाद। वा, वा, वा। चालू कार्यान सुरुवात। पण चालू कार्यान कु सुरुवात करेर छ? मन काय मला? हा? दे का हिसाब तारो? वेडे वाकुडे गाईल परी तुझा दास होईल. हमेन काही भजन आयनी। आयनी। पण लेसाय राणी। लेसाय राणी। कारण की तारे सताती हम गायन कराचा। वा, वा। होळी दवाळी से बोलसू। वा। कोनी काय? खजिनोज महाराज। अब महाराजेर केळू छ की दवाळी निमित्त दशे कार्यक्रम करा। कोनी काय? हानुच छ न महाराज। होळी चाले बोल। बेन, बेन, बेन। लेंगी बोल के रोजा। हा, बोलूच। करताणी, अभी बापू चले गो के मेलेज। का? बाप तलवार ढाल। शाबास। बाप पेटती मशाल। वारे। बाप जागतो म्हणोनी घर झोपतो खुशाल। कोनी काय? वा, वा। बाप जर जागो कच तो घर खुशाल सोवच। हा, बाई। एकच बाप। एकच बाप। ई जर बाप रेतो, हा, ओन काई के मेलेच, याडी जको घरेर कळस। हा। आणि बाप जको पाया। मळच काई रे, मळच काई रे, मारे बापरे सरीको बाप ढूंढे तो दुनिया मा, ढूंढे तो दुनिया मा। मळच काई रे, मळच काई रे, मारे बापरे सरीको बाप ढूंढे तो दुनिया मा, वा, वा। ढूंढे तो दुनिया मा। ओ, ए चार बेटा रोच बापुरो परिवार, छोड चले गो सारी घर रे दार। हा, चार बेटा रोच वरो परिवार। वा, वा। छोड चले गो बापू घर रे दार। छोड चले गो बापू घर रे दार। छोड चले गो बापू घर रे दार। ए, दिसत काई रे, दिसत काई रे, मारे बापरे सरीको बाप। ढूंढे तो दुनिया मा। वा, वा। ढूंढे तो दुनिया मा। आता काय रामेती बोलत होता? चटचट बोलो। काई के मेलेच? मळच काई रे, मळच काई रे, मारे बाबले सरीको बाप। ढूंढे तो दुनिया मा, ढूंढे तो दुनिया मा। ढूंढे तो दुनिया मा मळेवाळो कोनी। बहुत भारी छ। कतरा भारी आवाज छ। अन सारी जगेम फेरारोस। के ना? आपणे फेरारोस। थुटका उभो कर दे। कोनी काय? अरे वने बी याडी बापेर पुण्याई छ। सारी तांडेर, सारी महाराजेर आशीर्वाद छ। कोनी काई? आवडी पुण्याई केनी मळेवाळ छे चा। पच चार बेटारो बापूरो परिवार, छोड चलेगो बापू घर वजीदार। वा, वा, वा। दिसच काई रे, दिसच काई रे मारे बाबा लिंबाजी बाळाभाऊ पवार, दैपळ खंदारे, भिया सामुती 101 रुपया, धन्यवाद। भारत पतिंग राठोड, भिया सामुती 101 रुपया, धन्यवाद। नारायण सुभाष राठोड, ये भिया सामुती 21 रुपया, धन्यवाद। पवन सुरेश जाधव, भिया सामुती 21 रुपया आवच। गोरख कनीराम राठोड, भिया सामुती 51 रुपया आवच, धन्यवाद। ज्ञानेश्वर महादेव राठोड, भिया सामुती 11 रुपया आवच। स्नेहल गोरख राठोड, ये भाऊ सामुती 51 रुपया आवच। सकाराम दासू जाधव, येर सामुती सुद्धा 11 रुपया आवच। धन्यवाद, धन्यवाद। दिने जेने भी धन्यवाद। धन्यवाद। ओन कच, देने वाले का भी भला, न देने वाला के भी भला। न दे उसका भी भला। कोनी काई? सेवा भाया सेर पुटे वाला सेर आशीर्वाद। कोनी काई? पच आशीर्वाद केरो छ? दिने जेन भी आशीर्वाद। हाव। न दिने जेन आशीर्वाद। वा, वा। घरेन चलेगे जेनुन भी आशीर्वाद। हाव। अन सोगे जेने भी? सोगे जेनुन भी आशीर्वाद। कोनी काई? हाप तो बारकीच गाडी छ आपण। हा। नी महाराज? हा। तीन टायरे रिक्षा छ। हा। हाळे हाळे चलावा। झोके झोके। झोके झोके ती। केर आधारे ती? बारकीस टपरी छ। बारकीस टपरीस। हा, कोणता कंटिन्यू वेच नाका। ओमे काई दी तीन ML छ, गाय छाप छ, काई दी चार एक पुडी छ। वेच नाका। होलसेल दुकान आहे। कोनी काई एवढी होलसेल दुकानेच सुंदर कार्यक्रम करे किदेच नी। ओवडी बाजे सुतो महाराज। हाव नी। होलसेल दुकान आहे। मस्त कार्यक्रम किदो। आपण बारकीस टपरी। आणि केर मुद्दो म्हणजे असोच, ये आजेरो। कळडो थट्या गो। कळडो थट्या कोनी काई? तो केरो चले गो काय देखा ना। कोनी गो, सोगोच आज आराम करोच। हानु काय? हाव। पच आज को शेवटेरो कार्या बापूरो। हा बनी। तम कतराई गलोगली धुंडे। हा, तर लाभेवाळो छे। एक कवी जन के मेलो छ। माळनी याडी, वा। माळनी बाप। ये जीवनेम वा, वा, वा। घणे उपकार छ रे वनूर। शाबास। लाये जलमेन वो आपणेन। वा, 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 वा। माळनी याडी, माळनी बाप। वा। ये जीवनेम वो आपणेन। शाबास। माळनी याडी, माळनी बाप। वा, वा, ये जीवनेम वो आपणेन। सारी वात, पिसा धन दौलत मळ जावच। वा, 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 वा। पण आपणेन जको याडी बाप मळेनी। मळेनी। मळेवाळच काई? कोनी। याडी बाप न रेणू महाराज। न रेणू केप काई कुमार। का? चाय नी हो। गोंधळेम पड जाईस तू। हा? तू चारो चालेल। चाय नी हो। कोनी काई? छजेर बी येला छन काई करायला रखाड। रखाडन काई छजेर बी येला छन। हाव नी। वात खरच। म तो केरो शेती ज्यादा। हा। शेती, शेती ज्यादा। हा। महाराज लोकरो डोकरे डोकरा येला। ही वात खरच। हा। खर वात छ महाराज। अन का बर कार्य होतो ठाले पाले? केन वात काईच? हा। अभी हमारा अतरा घळमेती महाराज आयस। आयच। म स्वतः आखीती देखन आयस। देखन आयच। तमार सामू। ओर डोकरी रेला। ये लागछे। हा। घण सुंदर छ आणि ओर घण सोई छ। करा। महाराज लोकूर इलाज करन कच, हन वात छेई चा। वा। वात खरच, म देखन आयो छू स्वतः आखीती। ओरेडी। फुलेन याडीन पोसरोस। करा। महाराज। तू दिटो? हा। ओरेडी। ये विचार नी। हा? हा? हा, याडीर सेवाच ओतरी करच महाराज। तारे घर मस्त दकाय मन। हा? मारी याडी बाप छेनी महाराज। छे? घर। मळेनी नी एकदा छोड दिने चले गे। हा, घर छे नी। घर मस्त दकाय। काय हो मामा? तुम काय हो? आओ। ये बरकान आतरे तुट जाय नी। जरसे होईल नी तू। जसे कला करे देन बियान। हाव। दुबारा आये नी हूँ। महाराजेर घर दिटे हम। म आजच गो तो वते। वा। घम घम गंध आरो। गरज कोई चीज आता किमेती गंध आळोच महाराज। गंध आयो। गंध आयो। म वतेन गो तो नी। हा। घम घम गंध आयो। हाव। मग कला दवाळीर सेंट मार मेलोच काय को घरे। गंध आयो। हा। आणि मुंडा गेनच गयो सहज। हा। परेश जातानी दिवळा उलटी किदो। वात खरच नी? हा। गरज कोई चीज पडीक पडो जन घर। हा, का कोनी गंधाव? का कोनी गंधाव? पछ? वा, वा। ओन के मेले छ? हा, हा। तया का सेवेसी शरीरे लोण कीजे करतानी। शाबास, शाबास। म तो दवाळीरो दिवालो लेन आयु रे। ए, खुशी वीरणिया रे। म तो दवाळीरो दिवालो लेन आयु रे। मोबी वीरणिया रे। दवाळीरो दिवालो लेन आयु रे। खुशी वीरणिया रे। दवाळीरो दिवालो लेन आयु रे। म तो केलागो दवाळीरो दिवलो लेन आई वीरा। हा। आणि तू मन एक वेळ तरी मिठो बोल। मस्त भजन बोलो महाराज। हा? आचो भजन बोलो। कोनी काई? पेना काई बाई फाई हेत तो काई? महाराज। मस्त गीत लिदो। मस्त लिदो। अब भगवानेर भजन असोच। आवाज बी बाहेर नाही निकळत। हानुच काई? हाव नी। खर वात। हा, मस्त, मस्त। कोनी काई? आणि वोच भजने बाहेर रंग छ। मन पटो भजन ई। पटो का? हा। हा। पचू वीरा कन अपेक्षा करच वीरा। वा, वा, वा। केलागो म दवाळीर दिवलो लेन आयो रे। हा। हुशी विरेणे आर्या। वा, वा, वा। कोनी काई? हम श्रृंगार करन आवछा, हा। तार द्वारेर माई आज दिवलो लगातणीन आवछा, आवछा, तोन मेरा मांगेन आवछा। वा, वा, वा। वरसे धनेरी कोट दवाळी, बापू तोन मेरिया। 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 ए, वरसे धनेरी कोट दवाळी। वा, वा। याडी तोन मेरिया। वरसे धनेरी कोट दवाळी। याडी तोन मेरिया। वरसे धनेरी कोट दवाळी, याडी तोन मेरिया। वरसे धनेरी कोट दवाळी, वा, वा। याडी तोन मेरिया। हो, हो, हो। ओ, बेटी कच, वर्षे धनेरी कोट दवाळी, बापू तोन मेरिया। वर्षे धनेरी कोट दवाळी, याडी तोन मेरिया। आणि वर्षे धनेरी कोट दवाळी वीरा तोन मेरिया। हानु मेरा मांगच। पचू काई केला गाजी? कोनी काई? कतरा भसावती? सारी रात फरच। कुणस बापू इच्छ काई? सारी रात कतरी कतरा भसावतो। हाव। ये विषय मेराज मांगस। कोनी काई? ये विषय पर आवी देणगी आकाश चव्हाण, 4 नंबर पोतो बापूरो जमाई, पोतो जमाई छ नी? हा, खोराड सावंगी, ये भाऊ सामती 21 रुपया आवच, धन्यवाद। अविनाश चव्हाण, 2 नंबर पोतो जमाई, खुरामपूर, शाबास। ये सामती सुद्धा 21 रुपया आवच, धन्यवाद। राहुल सुभाष राठोड, ई पोतो बापूरो, एर सामती सुद्धा 21 रुपया आवच, धन्यवाद। विलास सुभाष राठोड, ई बी पोतो छ बापूरो, 51 रुपया दिने, धन्यवाद। सेवा भायार आशीर्वाद। जमाई जरा ढिले दकारे। कोनी, कोनी, मस्तच। जमाई घणे जोर मार रे। हानुच चावस। 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर, 4 नंबर। हात पकड मेले तो, हलके हात। जरी पकड मेलेस पण नाम? माप, माप बारक्या छ ओनोर। कोनी काई? हा। आच वात छ? नाम मोठो छ। हा? नाम मोठो छ। नाम मोठो छ। पण माप बारक्या छ। कोनी काई? पालीती देणं लागत, पालीती। हाव। जसे महाराज जर पोता भरावच। भरावच। जसे जर दान कीदे कच, हा, तो भगवान जरूर पुरावच। पुरावच। ईश्वरसिंग बापू के मेलोच। हा, दो, दो। राम भजेन दिनो कोमल मुख। हरी भजेन दिनो। कोनी काई? हा। हा, धर्म करेन दोई हात दिनो। तीर्थ करेन दोई पग। पग दिनो। हा। काई काई दिनो छ? घणो काई आपणेन दान दे दिनो। दिनो, दिनो। पचू बेटी, पचू बेटी आजी काई की? हा। आडोसण बाई, पाडोसण बाई ए। ए, आडोसण बाई, पाडोसण बाई ए। आडोसण बाई, पाडोसण बाई ए। आडोसण बाई, पाडोसण बाई ए। ए, हीरा मोती लायो पाडोसण बाई ए। हीरा मोती लायो। हिरा मोती लायो पडोसण बाई। आज नवो रंग लाईच ई दवाळी पडोसण बाई। कोनी काई? असो एक आनंदेरो दन छ, वर्षे वर्षे दनेर माई एकणा दवाळी आवच। हाव। घणे लोकून 15-15, 20-20 हजारेर माई दवाळी जावच। एक वर्षेर माई। व्याजेती सुद्धा कडावच। हाईच दवाळी। कतरा? वा वा, आछ वात छ नी। वर्षेम एकणा जावच 25,000। पण ऊज जको आनंद वर्षभर चालच। हा। कोनी काई? कहा की दुखेर माई। कोनी काई? असो कोई सुख मनावं लागच। हा। मत। हा। मानी कोनी। मानी कोनी। मार कटवाच कडाई होतं। 10,000। असं ई दवाळी। हा। कोनी काई? पछ ईश्वरसिंग बापूर भजन बोला। साडी काय साधी लिदीच काय? हा। तीन जणी वटान पेराय नाहीत तेव्हा। दकान? दकानेवर तू माप काढायची मार। प्युअर काचेर दकानेम दरची। कोनी काई? गी जको गी। हा। अहो, कोरे कन गी कोनी। हा। वर काई मावशी न मावशा उभे रद्दी। हा। म्हणून पुचरी भाव। याचा काय भाव? वन साडी पकडून हलारी। सांग ना मावशी, याचा भाव काय? दी तीन वेळा हलाई, ऊ काय कोरी बोलेनी। हा। मारी जोरेन झटकून ऊन मुंडी पर्यंत पटकी बसो। मुंडी एकडी न ऊ एकडी छिदेरी मावशी। तो थांब, ये विषय पर 25,000 म घाली मावशी मन। ये विषय पर आईवी देणगी मिथुन भारत राठोड, दादा पोतो, रेवा दैफळ, आ? दादार पोतो। दादार पोतो। दैफळ, कायची? वलटो सलटो का केरो छी? हा, दैफळ खंदारे। दादार पोतो छे नी? हा, ये भाऊ सामुती सुद्धा 51 रुपया देणे, धन्यवाद। संदीप आसाराम राठोड, ई बी सुद्धा भाऊ दैफळ खंदारेरो छ। ये सामुती 51 रुपया, धन्यवाद। योगेश संजय राठोड, ई बी सुद्धा दादार पोतो छ, दैफळ खंदारे, ये सामुती सुद्धा 21 रुपया आवच, धन्यवाद। सुरेखा रवि चव्हाण, ये बाई सामुती सुद्धा 21 रुपया आवच। धन्यवाद सेवा भायार। वा, वा। आशीर्वाद चालू करेन सुरुवात। हा। पछ अशा प्रकारे ती ईश्वरसिंग बापू केमेलो छ। हो। काई केमेलो छ? काई? राम भजेन दिनो कोमल मुख, हरि भजेन दिनो रे। वा, वा। धर्म करेन दोई हात दिनो, तीर्थ करेन पग दिनो रे। वा। धर्म करेन दोई हात दिनो, तीर्थ करेन पग दिनो रे। वा, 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 वा। काई काई दिनो छ? दोई पग। तीर्थ करेन। हा। हात दान करेन दोई हात। वा, वा। आवडा भलो शरीर अनमोल दिनो छ। आखी दिनो देखे ना। राम भजेन दिनो कमल मुख, हरि भजेन दिनो रे। धर्म करेन दोई हात दिनो, तीर्थ करेन पग दिनो रे। धर्म करेन दोई हात दिनो, तीर्थ करेन पग दिनो रे। धर्म करेन दोई हात दिनो, तीर्थ करेन पग दिनो रे। धर्म करेन दोई हात दिनो, तीर्थ करेन दोई पग रे। हा, राम भजेन दिनो कमल मुख, हरि भजेन दिनो रे। धर्म करेन दोई हात दिनो, तीर्थ करेन पग दिनो रे। धर्म करेन दोई हात दिनो, तीर्थ करेन दोई पग रे। हा, देखेन दोई नेण दिनो। हा, सांभळेन दोई कान दिनो। वा, वा। देखेन दोई नेण दिनो, सांभळेन दोई कान दिनो। राम भजेन दिनो कमल मुख, हरि भजेन दिनो रे। धर्म करेन दोई हात दिनो, तीर्थ करेन पग दिनो रे। धर्म करेन दोई हात दिनो, तीर्थ करेन दोई पग रे। हो। हा, देखेन दोई नेण दिनो, हा, सांभळेन दोई कान दिनो। हा, राम भजेन दिनो कमल मुख, हरि भजेन दिनो रे। तीर्थ करेन दोई हात दिनो, तीर्थ करेन पग दिनो। वा, वा। रे। धर्म करेन दोई हात दिनो, तीर्थ करेन पग दिनो रे। हो, हो, हो। धर्म करेन दोई हात दिनो, तीर्थ करेन पग दिनो। धर्म करेन दोई हात दिनो, तीर्थ करेन पग दीनो रे। वा, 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 वा। अतरा भलो अवयव आपणेन दान दे दिनो, पछ आवडा कोई शरीर अनमोल दिनो छ। वा, वा। आणि नाशिवंत देह जाणार सकळ। आयुष्य खातो काळ सावधान। कोनी काई? ई जीवडा जरूर जायवाळो छ। आखी दिनो देखे ना। हाव। बस एक वा, हा। अतरा बोलतानी कार्येन पूर्ण विराम देता। वेडे वाकडे गाईल परी तुझा दास म्हणील। आणू लागो रे। ए दयाळू तो दयाळू रे। लागो देवा, ए बोला। ए आणू लागो रे। हरी तो दयाळू राव। लागो देवा, ए बोला। ए आजे रे करिया माणू दोन लागो रे ओ रे। ए आजो रे सेवा भायो। भायो बरबर चारे। जायो रे रे। ए आणू लागो रे। योगानंद आणू रे। लागो रे बरे भाओ ए बोला। आजो ई बिगाडी बणा दो रे। ओ रे। आजो रे भाया, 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 ओ बरबर चारे, ओ जायो रे गातारे, जगद्गुरु सेवालाल महाराज की।